कोलायत तहसील में किसी प्रकार मारवाड़ रे मांयने पिछम धरा में निकलंग अवतारी देव भभूता सिद्ध प्रगट होया। अर बादल जी रे कहणो बाबो निरंजन निराकार जोगीसर होळखिया ढाणी आवे, क्योंकि आवड़ माता एक पेणो नाग उपायो, अर बी पेणे नाग रो उपाय शक्ति नी हाथ को आयो नी। जद विचार करियो के महादेव जी शंकर भगवान नीलकंठ महादेव है, बांरे जटा रे मांयने सर्प गोयरा बोंडी परणा बिच्छू रमे, तो बांरे खने ईरो उपाय और केरे खने उपाय कोनी। क्यों जके विष धारण करे नी, जके ई नाग रो उपाय बांरे खने ईज है। तो शक्ति सिंधु चाल परी और बाबे ने कैलाश माथे जार कई डोकरे ने समाचार दे के बाबा मृत्यु लोक में एक ऐसो भयंकर नाग जलम ले लियो, अवतार ले लियो, जेके रो विधि विधान कई ठा कोयनी। ना तो कवाड़े हूँ बढे, ना तलवार हूँ बढे, ना बैरी डांग हूँ मरे। और हूतोड़े मिनख में घात करे, रात री टेम में दीसे, दिन में दीसे कोनी बैरी ने। ऐसो नाग है, और बी नाग रो उपाय बाबा थाने करनो पड़ी। तो काई शक्ति जार निरंजन बाबे ने शंकर भगवान ने कहे, और शंकर भगवान निरंजन बाबे रो रूप कर परा, और बीकानेर जिले रे मांयने मारवाड़ री धरती में पग काई मादल जी सोलंकी री ढाणी आवे, और काई कवि कल्पना करी है, खींवजी नाम जात रो सुथार माकड़ कारीगर, और सिद्धां रे आगे कल्पना करी है, सिद्धां रे आगे विनती करी है, किसी प्रकार हीलो करियो भक्तां। अर के दिन दूणा दिन धाम ने, अरे दिन दिन कलिया नाडी री पाळ, दिन है नाम नखतेश रो, ए सिद्ध भगतां रो प्रतिपाळ। 16 रे जात सोलंकियां रे निज पकड़ो रे नेम। मीठी मदिरा मत लेवजो। आ राखो आंकड़ी थारो दिन दिन बढ़सी मान। दिन दिन बढ़सी मान, आयां रो आदर करणो। सोलंकियां ने वचन दियो, मारे जोगी निरंजन रो केणो। हे परम धाम सिद्ध री, हे नगर पटोदी बाबा, हे थारो गढ़ लुधियाणो जामिर गाम रे। परम धाम सिद्ध री नगर पटोदी, हे गढ़ लुधियाणो जामिर गाम। अरे सिद्धपुरी माई सिद्ध राव सोलंकी मीरा। शिव जी ने वो। ए फिर अग्नि रो शब्द बे दियो दियो। ए बाबो आयो मरुधरिये रे माय वो। आयो मरुधरिये रे माय रे। दीना भूमि पर बाबो आवियो रे। बोले निरंजन बाबे की जय, बोले बापूदास जी दादे की, सिद्ध श्री नखत बना की, साचे दरबार की।